जोहार। Good evening. इन होरमर परेशान नना हेलरकदन है मला। सुषमा टोप्पो दव पुतबई रई। अलमोन कुजूर जल्दी ओरे ना सर, इन्ना एन्देर मना लगी, गुड इवनिंग। अरे, ई जे नम्है जे सिस्टम भी रई मला, तनी सुना आराम नंजा चिच्चा मला, तनी सुना इदिन सथारा, हने ईद सथारा केरा है मला, सथारा केरा और इन्ना नौटंकी नना हेलरकी रई। तो ई 2-3 दिन ईद भी सथारा केरा, तो इदी भी लग्गा हेलरकी रई का और आराम ननोन पाकिन। चले, लेकिन नीम टुड़ू बचुर निम्है आल करेम तेंगा तनी सुना और मोटिवेशन बनचकी रहत रई है मला, नीम जोर लगवादर बअनर मला आलर। कत्था ऐसा चीज है कि कत्था कर नीन आलर निंद्रिम भी बला बा मला आलर मनो कलर। नवीन भगत इन्ना एन्देर मना लगी सर, मल चर्रा लगी। अच्छा, गुचा ओरे नन्दत नाम। ऑपरेटिंग लवर पीके ब्लॉग्स, जय धर्मे। गुचा स्टार्ट नन्दत संगी बगरो। जय धर्मे जमोरी आर ओरे नन्दत आर ख़ोख़ा नू नाम कत्था ननोत है, मतलब मुरुख धरी, नी तो कत्था नम्है मुंजरा मा मुंजरा हेवे। आर ढेरे बग्गे कत्था ननोत ख़ोख़ा नू अक्कुन मुंजर के है मला। तो गुचा चाँड़े अक्कुन नाम ओरे नन्दत। इबड़न बाल संगी बगरो ओत्था मला सेब्बम रई, मगर नाम एन्देर ननोत खाली प्रैक्टिस नना हेलरकदत। हाँ, जाहिर सी बात रई, अक्कुन सुषमा एन्देर बआ लगी, अब पुथी अबड़र गुसन भी रई, लेकिन दव लग्गी होलेम कत्थन नर। जाहिर सी बात रई संगी बगरो, अदिन मा बअदन आलर ने एन्दरा करे। मतलब पुथी रई तो भी पढ़ता हेलरकदस, या तो कत्था मना हेलरकी रई, या तो फिर दव लग्गी इंटरेस्ट रहत रई ओन्टा आलर गे मा। इंटरेस्ट रहत रई होले क्लास नन्नर। जैसे अक्कुन एकासे नीम कमेंट नना लगकर, नीकिम मोबाइल दुकान नू अक्कुन नलख नना लगकर, तब कमेंट नना लगकर, नीकिम बालियर, एन ईरकचकन के, और जोक संगी बगरे, जे बस नू सफर नन्ते काला लियर, तो भी क्लास नना लियर, तो अक्कुन भी फोन नना बड़ा बना के सर, नीन क्लास नन्ता दम, होले मेसकान भी रहता दम, बेड़ा सिरे अंड़सदम कदम। एमा गुसन पुथी रई, लेकिन फिर भी दव लग्गी होले क्लास नन्दम। आदिम जैसे बात रई, इंटरेस्ट की कत्था रई, इंटरेस्ट लग्गो मला, मन लग्गो जिया करे, होले आद नीम चलियम बरो, है मला, नीम मनी, चले गुचा एरदत नम, आर पुथी हेंदनम ले होनर संगी बगरो, मतलब अपना भी 100% रहना रई। पहला नंबर एरदत नम गुचा, अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगारिन पढ़ाबओ। हाँ, ख़ोख़ा कत्था नू। सुषमा दव पुतबई रई, सुषमा दव पुतबई रई, और मंडी में बिता भी नीम वीडियो एरदर। आदि करम तेंगा लगी नीम मंडी बितार की, मंडी बित की नीम वीडियो एरा सकदर, तो एन गोला पैरी पुंदार की पुतबई रई खमा एन्देक मनी मन है मला। चलो, 23 नंबर नम्है मेन्ता रई। अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगारिन पढ़ाबओ। ससायतर गही, पढ़तातर गही, खट्टर गही, कुँड़ुख़र गही। तो 23 गही निम्है एरा हेलरकदन जमुर गही D बरआ हेलरकी रई, है मला, 23 गही जमुर गही निम्है D बरआ हेलरकदन, तो कुँड़ुख़र गही। कुँड़ुख़र गही, तो इदिक मानिम उतारा नम्है D मनो कालो। हाँ, अलमोन कुजूरस हूँ एन्नेम सेम टू सेम रअदस आस भी, मानिम अकय दव नलख और चिहुट। 24 नंबर एरदत नम, अंजेला सियान मंजका ख़ोख़ा एकासे डहरे नू एकी, दव डहरे नू, मलदव डहरे नू, एड़पा पल्ली डहरे या खेती पाती नू। इदी हूँ कमेंट ननके, अंजेला सियान मंजका ख़ोख़ा एकाने डहरे नू एकी, दव डहरे, खेती पाती डहरे। तिग्गा लोक मलदव डहरे बरआ लगी एरदन। और एन्ने फिर मानिम उतारा बरई मला होले एंगा भी मुरुख दव लग्गा हेरी बचता गे, है मला निमन, मतलब एन्ने रिवीजन नन्ता गे। तो अंजेला सियान मंजका ख़ोख़ा एकाने डहरे नू एकी, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो मलदव डहरे नू एकी, एकासे डहरे नू, मलदव डहरे नू। अन्नेम नाम 25 नंबर एरदत, अंजेला कुँड़ुख़र गही एन्द्रन मल पत्तारआ लगिया। अंजेला कुँड़ुख़र गही एन्द्रन मल पत्तारआ लगिया। जतरा सेंदरा, बजार हाट, खुरी कुद्दना, लवना पसना। तो ई 25 नंबर की मानिम उतारा एन्द्र मनो कालो, जूली मिंज गही A उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, जतरा सेंदरन। सुषमा जतरा सेंदरा, अंजेला कुँड़ुख़र गही एन्द्रन मल पत्तारआ लगिया। जतरा सेंदरा, हाट बजार, खुरी कुद्दना, लवना पसना। तो 25 नंबर की नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो। अरे C मनो कालो बअदन, नम्है 25 नंबर की मानिम उतारा एन्द्र मनो कालो, A मनो कालो जतरा सेंदरा। इदी मानिम उतारा A मनो कालो जतरा सेंदरन अंजेला मल पत्तारआ लगिया। अब अक्कुन नाम एन्द्रन दा डेली डेली एरदत इसिल नमा गे एन्द्रा मला इबड़त पूरा आसान मंजा केरकी रई, लेकिन जे अगर पहली बार क्लास एरोर मला अबड़र गे एस्ते एन्द्रा मेना हेलरकदस एन्द्रा हूँ समझ नुम मल बरओ अबड़र गे, बुझुरआ मा बुझुरओर। अन्नेम 26 नंबर एरदत, अंजेला तंग्यो तम्बस गही एन्देर कानुम काली, उमर, नौकरी, एड़पा, खल। तो अंजेला तंग्यो तम्बस गही एन्द्रा कानुम काली, उमर, नौकरी, एड़पा, खल। तो 26 गही A बरआ लगी एरा हेलरकदन एन, अलमोन कुजूरस भी A नना हेलरकदस। तो जामोर स्पीड नू कम संगी बगरो। सुषमा गे भी A बरआ लगी, सुषमा टोप्पो गे भी उमर। ओ, चेंप पुइया लगी, अलमोन कुजूरस तरा। और मुर्रा लगी, दव माखा। चले अच्छा, मुर्रा चढ़ा लगी, होले क्लास मल्ला एरना ला। मुर्रा हूँ लगी। ठीक रई, ओ, हन्नी तरा रई, अंजू उड़िना तरा। अच्छा, दव माखा, मुर्रा ना चाड़ना खेवा एकदम मल्ला एरना मोबाइल। हाँ मला एकदम हूँ मला मोबाइल मल्ला खोलना, दव माखा। अगर नम दव कुना रओत मला मुरुख टूड़ुत बाचत, हाँ मला। ई मुर्रा चाड़ना चीज बड़ी सिस्टम बेकार रई। चले, तो ई 26 नंबर की नम्है मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, उमर मनो कालो। अन्नेम 27 नंबर एरदत संगी बगरो, 27 नंबर नम एरदत, अंजेला तंग्यो तम्बस गही एन्द्रा मुंजुरनुम काली। अंजेला तंग्यो तम्बस गही एन्द्रा मुंजुरनुम काली। जुड़ी पाती, अमखी मंडी, बेचना नलना, धन खुर्जी। 27 नंबर गही जूली मिंज गही D बरआ लगी एरा हेलरकदन, अंजेला तंग्यो तम्बस गही एन्द्रा मुंजुरनुम काली। ऑप्शन रई, जुड़ी पाती, अमखी मंडी, बेचना नलना, धन खुर्जी। अकय दव जमुन की एरा लगदन मानिम उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो। सुषमा टोप्पो धन खुर्जी एदा लगी छापा के संगे मानिम कदा चिहुट। इदी मानिम उतारा नम्है मनो कालो, D मनो कालो, धन खुर्जी मुन्निम कालो संगी बगरो, अबड़र गही धन खुर्जी। अन्नेम एरदत नाम 28 नंबर, अंजेला गही एकसन एकाने एड़पा नू लास लवारिस मड़ा ख़क्खरी। अंजेला गही एकसन एकाने एड़पा नू लास लवारिस मड़ा ख़क्खरी। कंडरू ता खंदहड़ नू, चैनपुर ता टोड़ंग, चंदो बंडी लेखा बिल्ली और खाड़ तरा कोटी नू। तो 28 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। 28 नंबर मानिम उतारा कंडरू ता खंदहड़ नू बरआ लगी एरा लगदन सुषमा टोप्पो गही। तो इदी गही नम्है 28 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो इदी गही मनो कालो नम्है A मनो कालो कंडरू ता खंदहड़ नू। तो मानिम उतारा, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है A कंडरू ता खंदहड़ नू। मानिम, अन्नेम नम एरदत संगी बगरो, 29 नंबर रई नम्है, अंजेला टीप नू नम्है कुँड़ुख़ टूड़ू बचउर गे एन्देर एन्देर महबन बछाबअना रई। अंजेला टीप नू नम्है कुँड़ुख़ टूड़ू बचउर गे एन्देर एन्देर महबन बछाबअना रई। कोड़हा दव लूरन, कोड़हा मलदव लूरन, आलारिन लवना पसना या हिसंगा पुटंगा मन्नन। एन्दरन बछवानर संगी बगरो। 29 नंबर की मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट नन्ना निमा गे। तो अंजेला टीप नू नम्है कुँड़ुख़ टूड़ू बाचुर गे एन्देर एन्देर महबन बछाबअना रई। 29 नंबर की नम्है मानिम उतारा मनो कालो, खोड़हा दव लूर। इदिग ही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो संगी बगर, इदिग मानिम उतारा A मनो कालो, खोड़हा दव लूरन। जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरला। अन्नेम गुचा नाम 30 नंबर एरदत संगी बगरो, 30 नंबर, नम्है कुँड़ुख़ महबन बछाबअना गही चिहुट ननोर होले बरना उल्ला नम्है डहरे एकन्ने मनो। नम्है कुँड़ुख़ महबन बछाबअना गही चिहुट ननोर होले बरना उल्ला नम्है डहरे एकासे मनो संगी बगरो। ससाट, पंगे, मुधरा, सोग्गे मनो। एकासे मनो, 30 नंबर। नम्है कुँड़ुख़ महबन बछाबअना गही चिहुट ननोर होले बरना उल्ला नम्है डहरे एकन्ने मनो। ससाइत, पंगे, मुन्धरा या सोग्गे मनो। तो 30 गे एरा हेलरकदर निम्है B बरआ हेलरकी रई सरिता लकड़ा। मानिम, तो इदिग मानिम उतारा एन्दर मनो कालो संगी बगरो, तो इदिग मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो, पंगे मनो, एन्दरा मनो, पंगे मनो कालो, इदिग मानिम उतारा B मनो कालो। तो अकय दव निम्है मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदर B पंगे मनो कालो। तो कुँड़ुख़ महबन बछाबअना गही चिहुट ननोर होले बरना उल्ला नम्है डहरे पंगे मनो कालो। अच्छा निम्है, तनी सुना कमेंट नना तेंगके संगी बगरो, कुँड़ुख़ महबन नम्हैन बछाबआ गे नीम एन्देर एन्देर नलख नन्दर, ओन्टा दुगो, ओन्टा दुगो नलख नीम तेंगा तो, एन्देरिम नलख नन्दर होले, नम्है कुँड़ुख़ डहरेन कुँड़ुख़ ख़ोंड़हान बछाबआ गे एन्देरिम नलख नन्दर नीम, होले होरमर ओन्टा ओन्टा नलख तेंगा, जे नीम लग्गी कि हाँ, ई नलखन एन नन्दन नम्है कुँड़ुख़ समाजन बछाबआ गे, या एन्ने नन्दन एन नम्है ख़ोंड़हान बछाबआ गे। तो ओन्टा ओन्टा नलख तेंगा नीम कमेंट नना की नलख नन्दर। नम्है ख़ोंड़हान बछाबआ गे ओन्टा ओन्टा नीम नलख तेंगा चा, उसे गा नीम ढेरे ढेरे बग्गे हूँ नलख नन्दर होले नेकिम जोक आलर, पहें ओन्टा ओन्टा नलख तेंगा चिआ। जे तेंगना लेखा रई अदिन। हाँ, मानिम सुषमा गही मानिम कुँड़ुख़र ती कुँड़ुख़ कछनखरई, ईद भी दव कत्था। चले, प्रमोदस भी कुँड़ुख़ कछनखरदस। और होरमर अब तंगआ तंगआ हनी तेंगा कि एम इदिग लिए ई नलख नन्दम एम से। और हनी ननके अक्कुन नाम 20 झन आलर रअदत, बीसो झन आलर की कमेंट बरना चाही। एन्देर एन्देर नीम नम्है ख़ोंड़हान बछाबआ गे नन्दर। चले सुषमा टोप्पो की कमेंट रहचा, मानिम एन्ने नलख नन्ना रई, एन्देर गे मला ननोर। प्रमोद उराँव चाला टोंका कादस। हाँ, करम खद्दी सुषमा बआ हेलरकी करम खद्दी गुट्ठी मनवादम, नम्है ख़ोंड़हान बछाबआ गे। जैसी बात रई, ईद भी ओन्टा नम्है हिस्सा हिके। कुँड़ुख़र ही ग्रुप नू, तिग्गा बाली कुँड़ुख़र ही ग्रुप नू कादम। हाँ, और सुषमा टोप्पो बआ बस्तार भी ओंगदम। तो जाहिर सी बात रई, एन्ने कॉन्फिडेंस रअना रई, है मला? एन्ने कॉन्फिडेंस रअना रई और नलख नन्ना रई। और मौका मा ख़क्खरो ले मौका अपने से कमना रई निमा गे, है मला? और बस्ताना की बात रई, बस्ताना कत्था रई संगी बगरो, होले एन भी बोर ने बस्ता बेद्दर अबड़र के लिए बढ़िया हन्ने कुन उपाय रई, का अपने से यूट्यूब चैनल खोलला और अइय्या बस्ता, निंग्है कंटेंट होरमी ठीक लग्गो होले आलर बरओर दिम, है मला? और हीरामुनी बआ लगी एन तराव नू कुँड़ुख़ गही डंडी गुट्ठी पाड़नर अबड़र। मानिम परब नू जुलूस ओकदम। मानिम अकय दव कत्था। मानिम हीरामनी, एन सिखरआ लगिन। अकय दव। चलो नीम होरमर अकय दव दव कत्थन नंदर। और नन्ना रई संगी बगारो एन्नेम, असन कालर की तेंगना रई नम्है हन्नी गुट्ठिन। हाँ, सुषमा गरगे और गुइया, सुषमा बालगी यूट्यूब नू अक्कुन मला सर। अच्छा, कोई बात मल्ला। होरमा गे अपन अपन तंगआ तंगआ घोख रहत रई। तो मानिम नीम अकय दव दव नीम नलख नंदर एरा हेलरकदन, होरमर खोड़हा गने ओक्कदर गुट्ठी। जैसी बात रई नाम टूड़ुत बचुत खोड़हा गने मल ओक्कोत होले नाम एकासे नम्है समाज, एकासे नम्है हन्निन बछाबआ ओंगोत है मला। अन्नेम। चले गुचर नाम एरदत संगी बगारो, मुन्द एरदत। 31 नंबर, खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा खंधा रई। खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा खंधा रई। मुन्द, एंड़, नाख, पंचे। हीरामुनी बालगी एंगा कुँड़ुख़ दव लग्गी। मानिम कुँड़ुख़ दव कत्था रई है मला। कते तंगआ जैसन लग्गी है मला, अपना आल। उर्मिला लकड़ा एन टूड़दन अरा बरदन मानिम कत्था। चले अब 31 नंबर गही उतारा नन्दत नाम, खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा खंधा रई। ऑप्शन रई मुन्द, एंड़, नाख, पंचे। तो 31 नंबर गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो। खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा खंधा रई, मुन्द, एंड़, नाख, पंचे। तो 31 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। प्रमोद उराँव मुन्द बअर हेलरकदस, सुषमा नाख बरआ लगी। और ओन्टा सुषमा लग्गा लगी मोधरा केरा। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, C मनो कालो। एवंदा खंधा रई, C मनो कालो, नाख खंधा रई, है मला, एवंदा खंधा रई, C मनो कालो। अन्नेम नाम एरदत संगी बगारो, 32 नंबर एरदत नाम, 32 नंबर एरदत नाम। खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा गोटंग पत्र रअनर। खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा गोटंग पत्र रअनर। ऑप्शन रई सय, सोय, पंचे, नाख। तो 32 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगारो, कमेंट नन्ना रई। 32 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो। खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा गोटंग पत्र रअनर। ऑप्शन रई सय, सोय, पंचे, नाख। तो 32 गही सोय बरआ लगी, 6 बरआ लगी रअदन सुषमा गही। और नीकिम, और नीकिम संगी बगर गही कमेंट 7 हूँ बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 32 B मनो कालो, है मला, सोय गोटंग रअनर, 6 गो रअनर, है मला, जूली मिंज गही भी मानिम उतारा बरआ लगी, इदिक मानिम उतारा नम्है B मनो कालो, सोय गोटंग रअनर। अन्नेम गुचा एरदत नाम गुचा 33 नू, 1978 ईस्वी चान नू एका लीला पुथी खोड़हा मझी बरचा। 1978 ईस्वी चान नू एका लीला पुथी खोड़हा मझी बरचा। खल्ली अयंग, अयंग जिया, इन्नेलन्ता, नम्है एड़पा। C बरआ लगी एरा हेलरकदन। 33 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ननके जमोर। प्रमोदस गही खल्ली अयंग बरआ लगी एरा हेलरकदन। तो 1978 ईस्वी चान नू एका लीला पुथी खोड़हा मझी बरचा। खल्ली अयंग, अयंग जिया, इन्नेलन्ता, नम्है एड़पा। हीरा मुनी बअर गही नम्है एड़पा बरआ लगी एरा हेलरदन और ढेरे बग्गे संगी बगर गही A बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान नू नम्है खोड़हा मझी बरचा, तो 1978 ईस्वी चान नू खल्ली अयंग बरचा संगी बगर, है मला, इदी गही मानिम उतारा नम्है A मनो कालो। अब जे हीरा मुनी गही बरचा नम्है D बरचा उतारा, तो अब नीम D गही भी उतारा कमेंट नक तेंगा चा संगी बगरो, का खल्ली अयंग, नम्है एड़पा पुथी एका ईस्वी चान नू खोड़हा मझी बरचा संगी बगरो, अदिन नीम कमेंट नक तेंगा चा। D number गही, D number एका ईस्वी चान नू नम्है एड़पा रई जे ईद बरचा नम्है खोड़हा मझी, अदिन कमेंट नक तेंगके संगी बगरो। 1987 बरआ लगी एरा हेलरदन और नेकिम, और नेखा अदिम कमेंट संगी बगरो, 1987। 1987 एरालदन। चले, और नीम B भी कमेंट नक तेंगके संगी बगरो। इदिक तो मानिम उतारा चिल बरचा, 1987 जामोर गही बरआ लगी अकय दव, एका मझी बरचा, तो ईद 1987 नू बरचा संगी बगरो, जे कि जामोर गही मानिम उतारा बरचा। फैन अब नीम इदिन भी कमेंट ननके संगी बगरो, B number comment Nanke नीम, B number का अयंग जिया, जे अयंग जिया पुथी रई, ईद एका बारी बरचा खोड़हा मझी नू। अयंग जिया पुथी रई, ईद एका बारी बरचा नम्है खोड़हा मझी नू, तब इदी मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट ना। अयंग जिया एका बारी बरचा, तब इदी मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट ना। 1986 जूली गही बरआ लगी, सुषमा गही बरआ लगी एरालदन। 1986। तो मानिम, इदी गही तब मनो कालो एन्देर मनो कालो, 1986 इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। इबड़ा नुम सन्नी सन्नी मेन्ता नुम इबड़ा नुम कन्फ्यूजन मल्ला मन्ना है मला। अयंग जी, और उसके बाद निम्है और ओन्टा बरचा लगी एरालदन C नू ऑप्शन नू नम्है इन्नेलन्ता, C option नू रई नम्है एरालदन एन इन्नेलन्ता। इन्नेलन्ता एका ईस्वी चान नू बरचा, अदिन भी नीम कमेंट नना चा, ताकि नम्है चारो ऑप्शन इसन कवर मनो कालो। इन्नेलन्ता एका ईस्वी चान नू बरचा, अदिन भी कमेंट नना चा, ताकि नम्है चारो ऑप्शन नम्है इसन कवर। चले, सुषमा गही बरचा 1962। तो जैसी बात रई, अख़ोर होले एन्नेम चाँड़े चाँड़े उतारा बरओ दे, है मला। तो इदर इया कन्फ्यूजन रहचा होते, तब निम्है गेच्छा मंजा केरा होते अब, है मला। अन्नेम नाम गुचा मुन्द नू कादत, ईद 1962 मनो कालो मानिम उतारा। 1962, हाँ, मानिम अकय दव उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। चले, अब नाम एरदत संगी बगरो इसन 34 रई नम्है, 34 एरदत, एन एरालदन का बढ़िया से मल एथरआ लगी होते मेन्ता, तो नीम एन्देर ननके, नीम एंग्है सड्डन मेनर की उतारा नन्ना गे चिहुट ननके संगी बगरो, सड्डन मेनर की है मला। 34 नंबर एरा, बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर, बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर, ओन्द, एंड़, मून्द, पंचे। तो बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर, ओन्द, एंड़, मून्द, पंचे। इदी मानिम उतारा एन्देर मनो कालो 34 गही, अदिन कमेंट नना की तेंगा, बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर, ओन्द, एंड़, मून्द, पंचे। अक्कुन जय धर्मे बआ हेलरकदस, नम्है मेन्ता आधा मुंजरा केरा, पीके ब्लॉग्स, जय धर्मे, जूली मिंज B नना हेलरकी एरा हेलरकदन एंड़ बरआ लगी, सुषमा गही भी एंड़ बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो 34 गही नम्है मानिम उतारा मनो कालो, बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर, तो ईद रहचर एंड़ गोटंग रहचर संगी बगरो, एंड़ गोटंग। अब एरा संगी बगरो, इते कुना नमा गे इदिन भी बुझुरना रई और अख़ना रई संगी बगरो। अब इसन तो खाली बाचिचा बंगस गही एंड़ गोटंग, बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर। तो एरा ना इया ख़ीरी गुस्ती एन्दराम चिच्चका रई, अब इया तो मना सकी कि अंजेला गही ते भी मना सकी, या तो इया अयंग जिया ते भी मना सकी, या तो इया खल्ली अयंग ते भी मन्ना रई। तो नमा गे आलम अगर बचते रओत मा, होले नाम बुझुरोत भी और अख़ोत भी, है मला। इदिक मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, एंड़ गोटंग रहचर। एंड़ गोटंग रहचर इया बरआ हेलरकी रई, लेकिन अब नीम इदिन तेंगा, ईद एका हन्नी तो होचका रई, एका हन्नी पुथी के नाम एन्दरा रई, एका पुथी तो होचका रई, अदिन कमेंट नना की तेंगा तो, एंड़ गोटंग रहचर, पहें ईद एका पुथी तो होचका रई, अदिन कमेंट नना की तेंगके नीम। एका ते होचका रई अदिन कमेंट नना की तेंगके। एका उपन्यास पुथी ते होचका रई, का एका लीला पुथी ते होचका रई, एका पुथी ते होचका रई। सुषमा गही बरआ लगी एरालदन खल्ली अयंग, और नेखय अदिन संगी बगरो, एका ते होचका रई। अदिन कमेंट। चले, तो एका ते होचका रई संगी बगरो, तो ईद होचका रई, खल्ली अयंग ते पुथी ते होचका रई, है मला, एका पुथी ते होचका रई, तो खल्ली अयंग पुथी ते होचका रई, और खल्ली अयंग पुथी ते होचका रई, है मला, और ईद एन्देर पुथी हिकी, तो ईद लीला, यानी नाटक पुथी हिकी, है मला, लीला यानी नाटक पुथी हिकी। अन्नेम नमा गे अख़ना रई, है मला। अन्नेम नाम 35 नंबर एरदत नाम, 35 नंबर, खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली। खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई बिहारी लकड़ा, निर्मल मिंज, इंद्रजीत उराँव और नारायण उराँव। 35 गही उतारा कमेंट ना, खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का पुथी तली। बिहारी लकड़ा, निर्मल मिंज, इंद्रजीत उराँव, नारायण उराँव। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो इंद्रजीत उराँव, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो इंद्रजीत उराँव, है मला। जेक निम्है चले। 1978 जूली मिंज नना की कमेंट बरआ हेलरकी खल्ली अयंग, जे इंद्रजीत उराँव एका ईस्वी चान नू हनी नंजका रअदस, तो आ उतारना लगी 1978 जे कि मानिम रई, है मला। अन्नेम नाम एरदत गुचा, नम्है 36 नंबर एरदत संगी बगरो, अयंग जिया लीला पुथी नू एवंदा खंधा रई। अयंग जिया लीला पुथी नू एवंदा खंधा रई। सोय, सय, मूंद, पंचे। अयंग जिया लीला पुथी नू एवंदा खंधा रई। सोय, सय, मूंद, पंचे। तो 36 नंबर गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। अयंग जिया लीला पुथी नू एवंदा खंधा रई। सोय, सय, मूंद, पंचे। तो 36 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। अकय दव मानिम उतारा बरआ लगी एरालदन एन। खंधा माने भाग, एवंदा भाग रई, है मला। अयंग जिया लीला पुथी नू एवंदा भाग रई। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो A, Indian कुँड़ुख़ बॉय मानिम उतारा बरआ लगी, इदी गही मानिम उतारा मनो कालो A मनो कालो, सोय खंधा रई यानी छे भाग रई। गुचा, अब अन्नेम एरदत ना 37 नंबर एरदत, अयंग जिया पुथी नू एवंदा पत्रा रअनर। अयंग जिया पुथी नू एवंदा पत्रा रअनर। ऑप्शन रई अख, नय, सोय, दोय। अब पत्रर, एवंदा पत्रा रअनर यानी आ जे नाटक पुथी रई मला, नाटक पुथी नू नाटक नना गे एवंदा अइय्या आलर रअनर, एवंदा अइय्या आलर रअनर अदिन बाचका रई पत्रर। तो अयंग जिया पुथी नू एवंदा हनी पत्रा रअनर। तो अख, नय, सोय, दोय। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो अदिन कमेंट नन्ना रई। 37 गही A बरआ लगी एरा हेलरकदन एन। D हूँ बरआ लगी एरा हेलरकदन एन। अयंग जिया पुथी नू एवंदा पत्रा रअनर, पत्रा यानी जे नाटक नना गे आलर रअनर मला, एन्दरा भी नाटक नना काय आलर ले होचका तो एवंदा पत्रा मनो कालोर। तो 37 गही ढेर बग्गे आलर गही एरा हेलरकदन निम्है A बरआ हेलरकी जामोर गही, सुषमा टोप्पो गही भी A बरआ लगी। और 37 गही D हूँ बरआ लगी, एरा 10 गो भी बरआ लगी। पहें नम्है इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो B मनो कालो, एवंदा गोटंग रअनर, तो नय गोटंग रअनर, है मला। इदी गही मानिम उतारा नम्है B मनो कालो, नय गोटंग रअनर। अयंग जिया नू। अब याद उइके ले होके, अन्नेम एरदत नाम, अयंग जिया पुथी ने टूड़की रई। अयंग जिया पुथी ने टूड़की रई। ऑप्शन रई बिहारी लकड़ा, जस्टिन एक्का, पीयूष लकड़ा, सोमरा तिर्की। अयंग जिया पुथी ने टूड़की रई। बिहारी लकड़ास, जस्टिन एक्का, पीयूष लकड़ा और सोमरा तिर्की। सुषमा टोप्पो गही B बरआ लगी। तो 38 गही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, है मला। अयंग जिया पुथी ने टूड़की रई, तो पीयूष लकड़ास टूड़कादस। ने टूड़की रई? पीयूष लकड़ास। हीरामणि भी मानिम उतारा बरआ लगी, अकय दव। अन्नेम नाम एरदत, 39 नंबर एरदत संगी बगरो, 39 नंबर, कोड़ा राजी लीला पुथी नू एवंदा खंधा रई? कोड़ा राजी लीला पुथी नू एवंदा खंधा रई संगी बगरो? एंड़, मुन्द, पंचे, नाख। कोड़ा राजी लीला पुथी नू एवंदा खंधा रई? एंड़, मुन्द, पंचे, नाख। तो 39 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट नक तेंगा। हीरामुनी गही नाख बरआ लगी एरा हेलरकदन एन। 39 गही D बरआ लगी नाख, नाख एरा हेलरकदन एन। तो कोड़ा राजी लीला पुथी नू एवंदा रई, तो इदिन मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, मुन्द खंधा रई। एवंदा खंधा रई? मुन्द खंधा, यानी तीन खंधा रई, तीन गो खंधा, तीन भाग रई, है मला। अन्नेम नाम एरदत 40 नंबर, 40 नंबर एरदत संगी बगरो। सुषमा टोप्पो बआ लगी एकदा एकदा सर। चले, अच्छा, नीकिम अख़दर होले कमेंट ना संगी बगरो, एकदा एकदा खंधा रई सोई, नीकिम बचचका रअदर होते होले। कोड़ा राजी लीला पुथी नू एवंदा खंधा रई, एकदा एकदा रई, अदिन नीकिम बचचका रअदर होले कमेंट ना के तेंगा। नीकिम बचचका रअदर होले कमेंट नक तेंगा। कोड़ा राजी लीला पुथी नू एवंदा खंधा रई? 39 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो इदिक तो मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो, मुन्द खंधा नू रई, लेकिन एकदा एकदा रई खंधा के नामे। मुन्द खंधा रई। 39, 20। बलदम, सुषमा भी बआ लगी बलदम। अच्छा ठीक है, इदिक उतारा एन कंफर्म नना की नीम अगर डाउट नू भी रअदर तो एन कंफर्म नना की एन भी कंफर्म एन चिचोन, है मला। अन्नेम गुचा 40 नंबर एरदत नाम, 40 नंबर एरदत नाम, कोड़ा राजी लीला पुथी तली। कोड़ा राजी लीला पुथी एन्दरा तली? लीला, डंडी, कत्थखीरी, कत्थटूड़। कोड़ा राजी लीला पुथी एन्देर पुथी तली? कोड़ा राजी एन्देर पुथी तली? लीला, डंडी, कत्थखीरी, कत्थटूड़। इदिक मानिम उतारा कमेंट ननके। 40 गही एरा लगदन A बरआ हेलरकी रई जमुर गही। तो इदिक मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो, है मला, लीला पुथी तली, जेक नम्है जमुर गही मानिम उतारा बरचा, है मला। अन्नेम नाम 41 एरदत नाम संगी बगरो, 41 एरदत, कोड़ा राजी पुथी एका चान नू बीड़रा? कोड़ा राजी पुथी एका चान नू बीड़रा? 2013, 2015, 2012, 2010। कोड़ा राजी पुथी एका चान नू बीड़रा? 2013, 2015, 2012, 2010। तो 41 गही एरा लगदन 2013 बरआ लगी, 2015 बरआ लगी, 2013, 2013। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 2013, जे कि मुरुख सेब्बा रई, मुरुख सेब्बा तो हुरमित दिम रई। एका संगी बगर ओन ओरे ती बचआ हेलरनर अबड़र गे ती इबड़ा हुरमित मुरुख सेब्बा रई। सुषमा टोप्पो शायद बआ लगी, शायद मल्ला, ईद कंफर्म रई, है मला। इदिक मानिम उतारा नम्है एन्देर मनो कालो, 2013 मनो कालो। अन्ने 42 नंबर एरदत संगी बगरो, 42 नंबर नाम एरदत। आ टटखा मन गुसन टीप एका पुथी ता हिके। आ टटखा मन गुसन टीप एका पुथी ता हिके। ऑप्शन रई, नम्है एड़पा उर्बनी, ई नेलन्ता, अयंग जिया, कोड़ा राजी। तो ई 42 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट ना। ई नेलन्ता सुषमा गे बरआ लगी एरालदन एन। आ टटखा मन गुसन टीप एका पुथी ता हिके तेंगा। नम्है एड़पा उर्बनी, ई नेलन्ता, अयंग जिया, कोड़ा राजी। ऑपरेटिंग लवर, एका बारिम ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा बरई, एका बारिम ढेरे फर्स्ट बरई, एन्देर बात रई। तो 42 गे नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, ईद एका पुथी ता हिके। और एंगा लगी का कुँड़ुख़ मल बुझुरदस का एन्दरा, कभी ओके बरई, तो कभी उतारा बरई, तो कभी एन्दरा बरई। कुँड़ुख़ बुझुरदय कि मला बुझुरदय, कमेंट नना की तेंगके। तो आ टटखा मन गुसन टीप एका पुथी ता टीप हिके, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, ई नेलन्ता। इदी गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, ई नेलन्ता पुथी ता टीप हिके, है मला। अन्ने 43 नंबर एरदत संगी बगरो, धनकुस तंग्यो तम्बर गही मला बानू हूँ आस ओन्टे एका कुकोय गने बेंजरस। सुरजो, किता, फूलो, पुनिया। तो 43 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। धनकुस तंग्यो तम्बर गही मला बानू हूँ आस ओन्टे एका कुकोय गने बेंजरस। सुरजो, किता, फूलो, पुनिया। तो 43 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। सुषमा गही पुनिया बरआ हेलरकी एरा हेलरकदन एन। और फूलो 43, युवा रानी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नम्है D मनो कालो। नेखय गने बेंजरस, पुनिया गने बेंजरस। नेखय गने, तो पुनिया गने। अन्नेम नाम एरदत संगी बगरो 44 नंबर एरदत नाम, 44 एरदत, धनकुस गही तंग्यो तम्बर एकसन रआ लगियर। धनकुस गही तंग्यो तम्बर एकसन रआ लगियर। मनहे नू, भंडरा नू, सेन्हा नू, किसको नू। धनकुस गही तंग्यो तम्बर एकसन रआ लगियर। मनहे नू, भंडरा नू, सेन्हा नू, किसको नू। इदी गही उतारा ननके 44 गही, धनकुस गही तंग्यो तम्बर एकसन रआ लगियर। सुषमा बल धनकुस ने रहचस एकदा टीप हिके। तो इदी ही नम्है मानिम उतारा नम्है मनो कालो। इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, एसका रआलियर मानहे नू, है मला। इदी ही मानिम उतारा नम्है 44 की मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, मानहे नू। अच्छा, जोक जोक जे निम्है मेन्ता बरआ हेलरकी रई, अदिन ख़ोख़ा नू एन कमेंट नना की तेंगोन चिओन, है मला। अन्नेम नाम गुचा 45 नंबर एरदत, 45 नंबर, पद्दा नू एन्देर परब रहचा तेंगा। पद्दा नू एन्देर परब रहचा, करम, खद्दी, जितिया, जतरा। पद्दा नू एन्देर परब रहचा तेंगना संगी बगरो, करम, खद्दी, जितिया, जतरा। इसन खीरी बचचका रओर होले निमा गे मनो संगी बगरो, का इबड़ा द एका खीरी ती होचका रई, है मला, मकले गा गड़बड़ गा मनो कालो दिम। एका खीरी ती, एका लीला ती, एका उपन्यास ती होचका रई, है मला, अदिन भी अख़ना मनो कालो, करमस, धर्मस, तो एका हन्नी ती होचका रई, एन्ने तनी सुना जोर लगवा लगो में दोनों। तो 45 नंबर की मानिम उतारा नम्है एन्देर मनो कालो, तो इदिक मनो कालो, B मनो कालो, पद्दा नू एन्देर परब रहचा तेंगना रई, तो ईद मनो कालो, B मनो कालो, खद्दी परब रहचा, है मला, जे आस झरा ओना लगियस ता अम्बस है मला मुरुक धरी। हिंट्स एन भी चिअदन। अन्नेम 46 नंबर एरदत गुचा, 46 नंबर। सीता तंग्यो तंग्है आलस मइय्याँ एन्देर सोच घोख उइय्या लगिया? सीता तंग्यो तंग्है आलस मइय्याँ एन्देर सोच घोख उइय्या लगिया? सुडरारना गही, गोहला कुंडी गही, काम धतम गही, नौकरी चाकरी नन्ना गही। 46 नंबर, सीता तंग्यो तंग्है आलस मइय्याँ एन्देर सोच घोख उइय्या लगिया? सुडरारना गही, गोहला कुंडी नन्ना गही, काम धतम गही और नौकरी चाकरी गही। सुधरारना गही। तो मानिम इदी गही मानिम उतारा मनो कालो। पीके व्लॉग्स, नीन कुँड़ुख़ बुझुरदय की मला एक कमेंट नना की तेंगके। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 46 गही ए मनो कालो सुधरारना गही, है मला। इदी गही मानिम उतारा ए मनो कालो, इंडियन कुँड़ुख़ बॉयज मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम 47 नंबर एरदत, 47 नंबर एरदत संगी बगरो। झुम्पस गही लौचका ती सुरजो एन्देर मनी काली? उज्जी काली, सहर भुंगी काली, जियान मनी काली, नैहर भुंगी काली। तो झुम्पस गही लौचका ती सुरजो एन्देर मनी काली? ओके, ठीक है, एंगा लग्गी उसका मतलब बुझुरदस होते, तनी तनी बुझुरदस होते एंगा लग्गा हेरकी रई, काहे कि उतारा बरई अदिन एरा के एंगा लग्गी है मला। झुम्पस गही लौचका ती सुरजो एन्देर मनी काली? तो 47 गही निम्है सी बरआ लगी एरा हेरकदन एन, तो मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो जियान मनी काली, है मला, खिई काली, मुंजरई काली। अन्नेम 48 नंबर एरदत नाम, पद्दियर एकासे हुरमी नलखन नना चिआ लगियर? पद्दियर एकासे हुरमी नलखन नना चिआ लगियर? लोला चोन्हा ती, झरा अरखी ती, मंडी अमखी ती, एड़पा पल्ली ती। पद्दियर एकासे हुरमी नलखन नना चिआ लगियर? लोला चोन्हा ती, झरा अरखी ती, मंडी अमखी ती, एड़पा पल्ली ती। तो 48 गही एरा हेरकदन। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 48 गही, पद्दियर एकासे हुरमी नलखन नना चिआ लगियर। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो 48 गही ए मनो कालो है मला, एन्देर ती नना चिआ लगियर। तो लोला चोन्हा ती, जेक निम्है जमोर गही अरखी झरा ती। जैसी बात रई, हीरा मुनी लग्गा लगी एंगा गे स्टोरी मल बचचकी रई। और स्टोरी मल बचओर, अबड़र एन्नेम उतारा ननोर, अबड़र गेस ननोर, अरखी झरा ती दिम। काहे कि ईद नम्है कुँड़ुख़र नू अक्कुन बग्गे चलरकी रई और ईद मलदव नलख हिकी, जेक नम्है कुँड़ुख़ारिन डुबुआ लगी है मला। गड्डी नू तुक्का लगी। अन्नेम 39 नंबर नाम एरदत गुचा, 39 नंबर एरदत, टोंगो दवाई एड़पा नू परतोस एन्देर नना लगियस? टोंगो दवाई एड़पा नू परतोस एन्देर नना लगियस? झरा ओना लगियस, नलख नना लगियस, चाय बीसा लगियस, एड़पा कमआ लगियस। तो 49 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके, टोंगो दवाई एड़पा नू परतोस एन्देर नना लगियस? झरा ओना लगियस, नलख नना लगियस, चाय बीसा लगियस, एड़पा कमआ लगियस। तो 49 गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो। तो 49 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, बी मनो कालो, एन्देर नना लगियस, बी मनो कालो, नलख नना लगियस, है मला। इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, बी, नलख नना लगियस। अन्नेम 50 नंबर एरदत संगी बगरो, 50 नंबर, 50 नंबर एन्देर कालो, ख़ोख़ा नू परतोस आरिन एन्देर होदस? ख़ोख़ा नू परतोस आरिन एन्देर होदस? एड़पा, पाही, बजार, ससराइर। ख़ोख़ा नू परतोस आरिन एन्देर होदस? एड़पा, पाही, बजार, ससराइर। तो 50 गही एरलदन ए उतारा बरआ लगी। तो 50 गही तंग्है एड़पा पाही। तो 50 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। इदी गही मानिम उतारा मनो कालो, बी मनो कालो, पाही होदस, है मला, तंग्है एड़पा दिम होदस, लेकिन एन्देर होदस, पाही होदस। B इदी उतारा मनो कालो। है मला, अन्नेम नाम 51 नंबर और इन्ना ता लास्ट मेन्ता एरदत संगी बगरो, लास्ट मेन्ता एरदत नाम, सीता तम्बस गही सुड़रारकन एरर नरसर अरा परतोस एन्देर नन्नर? सीता तम्बस गही सुड़रारकन एरर नरसर अरा परतोस एन्देर नन्नर? कत्था नन्नर, बेंजा नन्नर, बजार नन्नर, कोहा पाहिक नन्नर। तो एन्देर नन्नर, सीता तम्बस गही सुड़रारकन एरर नरसर अरा परतोस एन्देर नन्नर? कत्था नन्नर, बेंजा नन्नर, बजार नन्नर, का कोहा पाही नन्नर। तब 51 गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट ना संगी बगरो। 51 गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट ना। बेंजा, मैरिज, सुषमा टोप्पो। सीता तम्बस गही सुड़रारकन एरर नरसर अरा परतोस एन्देर नन्नर? सुषमा टोप्पो गही एन्ने उतारा बरआ लगी। तो नम्है 51 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो। एन्देर नन्नर, तो कत्था नन्नर, अबड़र कछनखरनर की सुधरारस केरस, अब बढ़िया मंजर केरर, एन्ने अन्ने है मला। कोई बात मा, कभी कभी मनी काली एका बारे मिस्टेक, गलती से, है मला। तो अबड़ा एन्देर मनो कालो, कत्था नन्नर। और इसन जे नम्है हन्ने रई संगी बगरो आद मेन्ता, ओ, चले, कोई बात मा, इसन नम्है मेन्ता मुंजरी इन्ना ता, और एन्देर मंजा केरा कत्था नन्नर। तो और नेका गे मेंदराम कत्था संगी बगरो बअनर होले कमेंट नना और इन्ना ता नम्है मुंजरा और एरदर का नेकेम अगर पुना रअदर होले नम्है टेलीग्राम ग्रुप नू जुड़रआ कला, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल करके रई अइय्या, जे कइय्या नीम ढेरे संगी बगर रअदर, एन्दराम भी मटेरियल घटरी बढ़री नेआ एक दूसरा गही मदद नना। फिर व्हाट्सएप ग्रुप भी रई, अइय्या भी जुड़रआ कला। और अइय्या एन्देर नना रई, एक दूसरा गही मदद नन्ना रई। और अइय्या एन बढ़िया बढ़िया निमा गे अख़ना वाला चीज तैते रअदन, एकासे का नीम ईरकर का गेंदा बेचर की आलर एकासे बगड़ारनर। हीरा मुनी बआ लगी पैरी क्लास मनो सर। तो पैरी अक्कुन जो कुल्ला तकले क्लास मा मनो और फिर नना हरुन मा नन्ता हरुन क्लास होले एन तेंगोन चिओन एन कब पैरी पुतबारी एड़ो खवा मनो है। अक्कुन जोक नलख चलरआ लगी, अदी चलते पैरी क्लास मल मना ओंगो है मला। और जब ते मना हरो तब ते एन तेंगोन चिओन पैरी ते भी अक्कुन पुतबीरी खवा एकासे बेड़ा ओथरा से हर करदन। ओ तो भरिया नाटक चाहिए। जूली मिंज बआ लगी कि मइय्याँ बेटा बचालदम सर, मानिम दव नलख। तो आदिम नीम नलख नन्ते या तो एन्दरा मेंदरा नन्ते नन्दर मला, अदी चलते तो एंगा तनी सुन्ना ख़क्खरी कली का नीम मेहनत नन्दर तो एन एन्देर गे ख़ोख़ारोन है मला, एन भी निम्है चलते नलख नन्दन चिदन एन भी। मेहनत ननन निमन एरा एरा। और नीम ईरकर ते संगी बगरो कन टेलीग्राम व्हाट्सएप ग्रुप नू एन्देर गे जोड़रआ बअदन, काहे कि आजकल ता आलर भी उज्जनन एरा बअदन। नम टूड़ू बचउत मा सुधरोर ले फिर ने सुधरोर। अदी चलते होरमारिन संविधान की पुथी एन्दा बाचकादन और टूड़ा बचा बाचका रअदन। और फिर एरदर का अइय्या एन एन्दरा डालते रहत रअदन। हन्नी नू ग्रुप नू का नम्है हालर अक्कुन एकासे गेंदा गुट्ठी बेचर के एकासे अक्कुन मुरुख धरे झारा हड़िया ओन्नर, जे कि नीम एग्जांपल नू ईरकर ले होचकर संगी बगरो छापा तइकर रहचकन अदिन एरर की। और एकासे अबड़र बगड़ारआ हर करनर। अक्कुन राँची और मांझी नू ओन्टा जगह रई, ओन्टा अड्डा रई, पद्दा गाँव रई, असन एन्देर नंजर चिचकन अस्ता आलर नवीन भगत दव माखा। तो अस्ता आलर एन्देर नंजर चिचकर रअनर का असन आ पद्दा नू झारा ओन्ना दिम मल्ला। अरा पद्दा नम्है कुँड़ुख़र की पद्दा सुधरारा केरा है मला। और मांझी गुसन ओन्टा अड्डा रई, हन्नी गाँव रई, आ पद्दा गही मंजा केरा पूरा सुधरारा केरा। ता अन्ने अबड़न एरा एरा नमा गे सिखरना रई, अख़ना रई, है मला। अन्ने फिर ईरकर का एन निमा गुसन और ओन्टा वीडियो शेयर नंजका रहचकन, और ओन्टा ईरकर का जे न्यूज़ रहचा, हीरा मुनी बअर की रई कि एंगा एकअम बेसे कुँड़ुख़ भाखा सिखरना रई। ती बग्गे दव कमेंट नना हेलरकर दर नीम, एंगा तो कोई डाउटे मा मना हेलरकी रई का नीम कुँड़ुख़ कत्था बलदर से। इतना बढ़िया से, इतना फ्रेश से नीम कुँड़ुख़ यानी भाखा नीम कमेंट ननर का तो डाउटे मा मना लगी। नीलिमा टोप्पो दव माखा, क्लास दव लग्गिया बाहर के लिए धइन बअदन। तो अबड़ा ग्रुप नू भी जोड़ना रई और एरना रई और एन वीडियो गुट्ठी डालदन संगी बगरो, अइय्या निम्है तंगआ तंगआ राय चिअना रई, तेंगना रई, है मला। और एन्दराम कत्था बअना होले कमेंट नना संगी बगरो। 1-2 मिनट नम्है गुसन बेड़ा रई। दव माखा बाहर की रई तिग्गा और मकले दव माखा होरमारिन। फिर नम्है पुतबेरी क्लास चलरओ संगी बगरो, 7 बजे से 8 बजे तक एन्नेम क्लास चलरओ, 7 बजे ते 8 बजे तक, है मला। दव माखा होले जमोरी। और नेला नीम कम से कम संगी बगरो टॉपिक तेंगा चालदन। नाटक नू एका एका स्टोरी बचना रई। यानी सिलेबस नू तो बढ़िया से चिच्चका रई, इया बेड़ा नू कोई डाउटे मल्ला। ओहो, नाटक ते नम्है चार गो नाटक हइये रई, चार गो नाटक हइये रई, अदिन बचना रई चार गो। जे कि गा मुरुख कहानी बाचका रअदन। आ तिंका बिचका रहचकन, एन्देर एन्देर बचना रई, खल्ली अयंग बचना रई, खल्ली अयंग, फिर उसके बाद रई नम्है अयंग जिया, फिर रई कोड़ा राजी, फिर उसके बाद भरिया कुँड़ुख़ नाटक। चार गो बचना रई, खल्ली अयंग, अयंग जिया, कोड़ा राजी और भरिया कुँड़ुख़ नाटक, है मला। नाख गो बचना रई। आइते कुना। तो जामोर एक बार लाइक ननके चिके संगी बगरो, लाइक गुट्ठी नंदर अदी करेम तो मोटिवेशन ख़क्खरई, है मला। तो जामोर एक बार लाइक नना चिआ और नीम दव दव कमेंट ननके संगी बगरो, एन्दरा एकदा वीडियो ख़ोख़ा ता वीडियो एरदर होले, या तो एन्ने नन्ना, अन्ने नन्ना बअर की निमा गे एन्देर नन्ना रई। नीम हाँ, अक्कुन भी सुषमा टोप्पो बआ लगी का भरिया नाटक शेयर ननके चिके नीकिम, नम्है ग्रुप नू शेयर ननके चिके संगी बगरो, या तो असन भी नीम एक दूसरेर गही दव माखा, इरामुनी दव माखा, असन एक दूसरेर गही मदइत नना, नम्है कुँड़ुख़र नू मदइत मुरुख चलरआ लगी, है मला, त अक्कुन भी मदइत नना गे नीम आदत कमाचा। सिलेबस तइका रई ग्रुप नू, सिलेबस नीम तनी सुना खंगरआ के फिर से एरके ग्रुप नू ढेरे बग्गे, हन्नी नू टेलीग्राम ग्रुप नू ईरका लखंगा लग्गा लगी, या तो व्हाट्सएप पे ग्रुप नू होते सिलेबस तइका रई, है मला। सिलेबस तइका रई, एरके होके एक बार। तो ठीक अन्ती जम्मो संगी बगरिन दव माखा इन्ना। और एकासे निमा गे लग्गो, एकासे एन्देर लेखा लग्गो, अदिन नीम असन ग्रुप नू भी बआ सकदर। हाँ, टेलीग्राम नू सुषमा टोप्पो बआ लगी सिलेबस रई, या ज्वाइन मनके कालके और एरके ले। तो दव माखा अन्ती संगी बगरो।